You're most welcome. My YouTube channel, News Talk, Cinema, FTC। तो नमस्कार भाई लोग, हम बने अंकुश सजाद और एक बार आ चुकल बने आप लोगों के बीच एक गौरी फाड़ो फिल्म। भाई फाड़ो फिल्म का ना कुछ से कनीजा काहे कि भोजपुरी में कौन फाड़ो फिल्म नहीं खे बनत। तो चली भाई वो फिल्म के नाम अभी का बताई हम। उससे पहले जे भी भाई लोग हमारे चैनल पर नया बना तो तुम लोग से हाथ जोड़ी बा, विनती बा कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर डाला लो, बेल आइकन वाली घंटी दबा दो, अपन दर्द याद संगठन शेयर कर डाला लो, ताकि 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 तोहनों के जौन दर्द याद बाड़े उहो लोग के भोजपुरी फिल्म के बारे में पता चल सके कि कौन फिल्म कब कहाँ कैसे के तरीका से आ रहा बा। चलिए भाई हमने का बात करी भोजपुरी के आगामी फिल्म जेकर नाम बा जैसी सास वैसी बहू। भाई तब जैसी सास वैसी बहू नाम तो समझ गए लोग हम के फिल्म फैमिली ड्रामा होके वाला भाई। भाई भोजपुरी में एगो ट्रेंडिंग चल चुकल बा विगत 2 साल से फैमिली ड्रामा शायद इहे वजह बा कि भोजपुरी सिनेमा के विकास में सबसे बड़ा ब्रेकर बन के दीवार खड़ा हो चुकल बा। कौन बढ़िया डायरेक्टर तो गाड़ी चढ़ा के कोशिश करता तो जाके इतने लड़ जाता, फिर दीवार लो नीचे डर पावा तो गाड़ी चकनाचूर हो जाता है। जिस समय जया फिल्म आई ले बहुत बढ़िया फिल्म रही है, लेकिन लेकिन किंतु परंतु जो समाज में भोजपुरी सिनेमा में चल रहा बा आज हाई कुल जैसन सास वैसन बहू, बड़े घर की बेटी, तमाम दुआ भी मतलब पारिवारिक जौन फिल्म बाड़ी सन। हम कितना नाम गिनाएंगे, सैकड़ों से ऊपर पारिवारिक फिल्म बन चुकल बाड़ी सन। फिर भी पता नहीं मैंने डायरेक्टर जौन लेखक बाड़ा ये लोग के दिमाग में गू गोबर बैठ गई बा कि ना हमने के वही पैटर्न पर फिल्म बनावल जाए। अब उहे जैसे सिनेमा हॉल से भोजपुरी फिल्म के लोग बहरी मार दिलक तो OTT थोड़ा सा और लेवा, थोड़ा सा टीवी सिनेमा वाला हमारा बुझाता क्या वाला 1-2 साल में फिर इहो सब लात मार के हटा दिए सर तो भोजपुरी सिनेमा के पतन होत देरी ना लागी। काहे कि बड़ा बजट के लोग भोजपुरी फिल्म बनावल चाहत बना, काहे कि ये लोग जानता कि भोजपुरी में कोनो ऊ स्टार नहीं खन जे अपन औकात अपन अभिनय के औकात से अपन दर्शकन के सिनेमा हॉल तक खींच सकत। चाहे पवन सिंह होकर, चाहे खेसारी लाल होकर, चाहे चिंटू पांडे होकर, चाहे यश कुमार मिश्रा, चाहे कोनो पहले कुछ आर्टिस्ट रहन जे अपन अभिनय के नाम पर भोजपुरी के आगे बहुत लेके गए। लेकिन विगत 10 साल में जो भोजपुरी का लिदिर छिदिर कर दिल बा लोग ऐसा आके लोग हमने के का कहल जा कि लोग फिल्म देखल ना पसंद ना गंवार गुजरता। सिनेमा हॉल में फिल्म तो लागत है, लेकिन एक दिन के बाद फिल्म वाला बाहर निकाल देता और सिनेमा वाला कहे भैया तू अपन फिल्म लेके जा, हम तोहर फिल्म के ना चला सकें। चाहे कि तोहरा औकात नहीं कि तोहरा नाम पर लोग आके एगो फिल्म तोहर देखे। अब गांव देहात में लोग देख लेता बात अलग बा, लेकिन अभी तक हमके नहीं लागत कि कोनो ऐसा फिल्म वही लोग के जोन कंटिन्यूटी 2 हफ्ता तक PVR में चलो, मल्टीप्लेक्स में चलल होके। काहे कि आज जितने भोजपुरी के क्रेज डाउन हो रहा बा ओका सबसे बड़का कारण बा पारिवारिक फिल्म फैमिली ड्रामा। चलिए हमने के जैसी सास वैसी बहू के बारे में थोड़ा सा चर्चा कर लिया जाए। तो भैया फिल्म जैसी सास वैसी बहू मतलब समझ सकें जा कि अगर सास हरामखोर हुई तो बहू हरामखोर निकली, अगर सास बढ़िया हुई तो बहू भी बढ़िया निकली। यह कहानी कंसेप्ट हो सकेला। चलिए कहानी के कंसेप्ट के बारे में थोड़ा सा चर्चा करें। उससे पहले बता दी कि फिल्म के निर्माता बाड़े विनय कुमार सिंह और रामा प्रसाद, निर्देशन के काम के लिए बड़े अजय कुमार झा। वह अजय झा हुआ जे हमेशा फैमिली ड्रामा के अलावा इनका कुछ ना आवेला। सच कहीं तो ये लोग अपन मॉनिटर पर बैठ जाला, यहाँ लोग के काम एसोसिएट करेला। ये ऐसा डायरेक्टर हो लोग कि लोग मॉनिटर पर बैठ के बस देखेला ही 12 से 15 दिन में फिल्म छाप के खत्म करेगा। भैया असिस्टेंट तुम काम कराओ, हम मॉनिटर देख रहे हैं बस। यह अजय झा जी जैसा डायरेक्टर लोग के काम बा। एक फिल्म के लेखक को तो बना है अरविंद तिवारी के फिल्म मतलब हमके लागत है कि करीब 40-50 के ऊपर फैमिली फिल्म लिख चुकल बा, लेकिन इनका मन में कहे का समाइल बा कि खाली हम फैमिली फिल्म लिखब। इहो जानते रहन कि भाई हमारा ये औकात बा कि हमें का तरीका ना कर सके। काहे कि इनका सोच एगो छोटा बन डिब्बा रेखा बा। ई कोनो गुफा में जालन, वो गुफा में एगो अलमारी बा, अलमारी के दरवाजा खोलेलन, उनमें से निकालेलन और फिर ले आके डायरेक्टर प्रोड्यूसर को सुना दिलन और डायरेक्टर प्रोड्यूसर कहला वाह भैया
सच कही ना भैया, अगर हमारो अब मन करता कि अरविंद तिवारी के अपना हाथे 2-4 गो ऑस्कर दे दी, लेकिन का करी, हमारा हाथ में नहीं खेनू। अगर हमारा हाथ में रही तो हम पक्का कहते कि अरविंद तिवारी के 2-4 गो ऑस्कर दे देती। खैर कभी अरविंद तिवारी से मुलाकात हुई, बहुत जल्दी मुलाकात हुई, कभी का बहुत जल्दी मुलाकात करे वाला बानी हम। उनका से सवाल हम जरूर पूछूं कि भैया तू कौना गुफा में जा लो और कौन अलमारी खोले लो कि वही फिल्म के बार बार तू रिपीट करावे लो। मर्द तोहरो बुझाए के चाहिए भैया, राइटर हो, राइटर के एगो दिमाग, एगो हमने के गाँव में कहावत था कि कवि के खोपड़ा कबो कम ना होला, लेकिन तोहार खोपड़ा कितनी बा तोहार फिल्म दर्शा रहल बा भाई, दर्शा रहल बा। चलिए अब संगीत के बारे में बात कर जाओ तो इनकर संगीत बड़े ओम झा। अब भैया ओम झा हुए जौन एक ही गाना के 8 गो अलग अलग फिल्म में एक ही म्यूजिक के डलवा दिलवा। इ गाना मतलब एगो हम इनका ओम झा खातिर खास वीडियो बनावे वाला बानी बहुत जल्दी। हम 8 गाना लेके आइम आप लोगन के बीच और रउआ लोग कमेंट करके बताएं कि ओम झा के का इंडस्ट्री से बाहर करे के चाहिए या इंडस्ट्री में क्या के यही तरह के काम करे के चाहिए। मतलब ओम झा भैया मतलब हमारा हाथ में रहित न तो 40-50 गो तारा माने जितना घर में तारा रेख होई उतना हम अपना लग से तके आस्कर दे देती कि भैया हई लो तू आस्कर, हई आस्कर लो आ तू भैया इंडस्ट्रीज में 2 और ही ओम झा के लेके आव, ताकि भोजपुरी इंडस्ट्री के जौन अर्थ से फर्श पर आ रहल बा ई ओम झा निहर अरविंद तिवारी निहर आदमी बा एक सबसे बड़ ले आवे में कि ऐसा म्यूजिक देता, ऐसा फिल्म लिखता। चलिए गीत के बारे में बात करें तो गीतों लिखल बड़ा अरविंद तिवारी जी। अरविंद तिवारी के सोच कितना बड़का है हम पर ही बता चुकल बनी। अब चलिए कोरियोग्राफी के बारे में बात कर जाए तो कोरियोग्राफी करे बड़े परवीर सलार। स्टार कास्ट में नजर आ रहा बड़ी किरण यादव, यामिनी सिंह, संगम राय, प्रकाश जय, सुबोध सेठ, किरण निर्मल, रिंकू भारती, श्वेता वर्मा, सत्य प्रकाश, रिंकू आयुषी। अब भाई बता दी कि किरण यादव और यामिनी सिंह सास बहू बाड़ी जाए, उससे पहले इनकर 2 गो बहू और बाड़ी लोग। किरण यादव सास के रूप में नजर आ रहा बड़ी और किरण निर्मल और रिंकू आयुषी बड़की बहू के नजर आ रहा बड़ी। और फिर में यह कहानी बा कि भाई छोट बहू बाड़ी सबसे यामिनी सिंह, भाई सास बाड़ी किरण यादव। अब किरण यादव अपन हाथ में तीनों पत्तों ही के रखल चाहत, लेकिन किंतु परंतु भाई मॉडर्न युग के पत्तों ही बाड़ी। यामिनी सिंह कितना साहस के ताना एक दिन हाथ उठा ले तरी और खुद सास बने शुरू कर देते और धीरे धीरे ये कहानी बा कि भाई परिवार अलगा बिलगा होता। अब सास के भी कितना नोक झोंक दिखी। अब मतलब एगो पैटर्न पर फिल्म बनल बा तो हम कहानी के व्याख्यान करी, कहानी के व्याख्यान करे में तबे मजा आवेला जब हर फिल्म अलग अलग कैटेगरी के बनेला। लेकिन ना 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 अरविंद तिवारी के तरह फिल्म बा कि एगो सेम कहानी थोड़ा सा घुमा दो, हमारा ऊपर से नीचे आवे के बा। अब है तो थोड़ा सा घुमरिया के आवा, चाहे छत पर से सीधे टप के आवा, लेकिन हमारा कहाँ आग बा ऊपर से नीचे उहे काम करे। मेन मतलब उनका हर फिल्म में देखल जाओ एगो उनका ए बंगलिनिया वही पैटर्न पर मतलब भैया जय हो प्रभु एक तोपन के सलामी होता, लेकिन हम बोल ना सके। खैर ये फिल्म कहीं और ना आई, सिनेमा हॉल में तो ना लग सकेला काहे कि में कोनो खास कलाकार नहीं खेजिए। भाई जब खेसारी के लोग फिल्म लात मार देता सिनेमा हॉल से, दिनेश लाल यादव के लात मार देता, पवन सिंह के फिल्म के लात मार देता, तो भाई किरण यादव और यामिनी सिंह के पूछता ये टेलीविजन पर ये फिल्म आ सकेला का टेलीविजन पर ही आई। बाकी भाई कमेंट करके रुआ लोग बताइए हमको कि फिल्म रुआ लोग देखे जाए कि ना देखे जाए। बाकी हम तो शुभकामना रहे कि फिल्म जितना बढ़िया कमाई कर सके। और भाई सिनेमा हॉल में जब ना जाए तो हमको तो नहीं लगा भाई कितना बढ़िया फिल्म कमाई कर सकेला सेटेलाइट से। बाकी ये फिल्म के बारे में यह जानकारी देने बाकी हम इजाज़त लें, लेकिन हाँ उससे पहले यह कहम कि अगर रुआ लोग हमके हमारी बात बुरा लागल हुई तो आप लोग हमके इंस्टाग्राम पर जाके मन भर गरिया सकेंगे। आप लोगों के हम हर बात पे जवाब हो जाते हैं। हमारा इंस्टा आईडी बा ऑफिशियल अंकुश आज़ाद। बाकी ओके मन कर तो फॉलो कर ले, आप गरियावे का मन हो तो 2-4 गो दोस्तों के संगे शेयर कर दे भाई लसन भेवा के आईडी है। बाकी एक बार और बता दी कि हमारा इंस्टा आईडी है
ऑफिशियल अंकुश आजाद। अगर कोनो भी प्रॉब्लम होके भोजपुरी फिल्म छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी जानना चाहतन या तो हमके इंस्टाग्राम पर कमेंट कर सकें या हम आप लोगों के कमेंट के जरूर रिप्लाई दें। बाकी हमके दी इजाज़त, नमस्कार, जय भोजपुरिया समाज और वहाँ लोग ऐसे ही देखते रही न्यूज़ तक सिनेमा। बाय बाय।